जय जोहार संगवारी हो, तो ये हरे हनीमून पार्ट 5। अगर आप मन 4 ला नहीं देखे हो तो जाके देख लो। अउ संगवारी हो, मैं एकर सेती वीडियो ला शेयर करत हूँ लंबा टाइम के बाद। मन नहीं रहिसे, लेकिन वीडियो डिलीट हो जाही मोबाइल से, इसे करके मैं हा एला डाल देंव। ज़्यादा कुछ नहीं है वीडियो में, बस थोड़ा थोड़ा से बस चीज़ है, काबर कि जब ज़्यादा दिन होइस ना, तहन वीडियो बनाए के मन कम हो गए, तेकर नाम से वीडियो नहीं बन पाइसे। अउ ये वाला सीन ला आप मन तो बहुत अकन वीडियो में देखे हो संगवारी हो, बहुत ज़्यादा वायरल है। कितना सुंदर है, देख सकत हो, पूरा बर्फ बर्फ, मजा आ गे रहिस हे। अउ गाड़ी मन में पूरा बर्फ मन ह लगे रहिस हे। अउ हमन ह शिमला में रुके रहेन ना संगवारी हो, तेकर रूम के व्यू ये हरे। तो बहुत ज़्यादा खूबसूरत है संगवारी हो। हमन ह ना मशोबरा में रुके रहे हन, हमर मन के रूम वहीं रहिस हे, रिजॉर्ट रहिस हे। ओकर बाद हमन ह चल दिए संगवारी हो कुफरी। तो कुफरी भी ह एक स्नो पॉइंट हरे, इहाँ बहुत ज़्यादा भीड़ नहीं रहय अउ बहुत ज़्यादा मजा आइस, एकदम ताज़ा ताज़ा बर्फ इहाँ देखे ले मिलिस हे। हमन ह पहुँचे हन ओकर जस्ट मतलब कि 2-3 घंटा पहले ही इहाँ बर्फबारी होए रहिस हे। तो मजा आ गे रहिस संगवारी हो, बस हमन ला तो नहीं मिल पाइसे लाइव स्नोफॉल के मजा, तब भी से का करबे। तो देख सकत हो संगवारी, कितना सुंदर नज़ारा है। मैं तो बहुत अकन वीडियो बनाए रहेंव, लेकिन डिलीट भी कर दिया। अउ एकर ना संगवारी, जेन ऊपर ऊपर धुंध धुंध टाइप से दिखत ना, वो जगह सब जगह बर्फबारी होवत रहिस हे। बस हमन पहुँचे हन त हमर मन के लिए नहीं होइसे। तो फिर आप मन ह देखा, बहुत अकन वीडियो बनाए रहेंव, एकर मतलब है कि रोड रोड के पूरा वीडियो बनाए रहेंव, बाकी एती तेती वाला नहीं बनाए रहेंव। तो संगवारी हो, हमन ह फाइनली कुफरी पहुँच चुके हन, आप मन देख सकत हव। अउ ये जगह हमन ह पूरा कपड़ा वपड़ा खरीद डरेन, पहिन के ऊपर जाए बर। अउ ये जगह हमन ह जात हन खच्चर से संगवारी हो। तो एती काफ़ी डरावना होने वाला है बे, बहुत ज़्यादा डर लगत रहिस हे। आप मन ह देखो, देख सकत हव, एकदम फिसलावत के डर लागे। अउ मजा आ गे संगवारी हो, लेकिन करत हो भैया। उधर दो ना पैर को। Beauty of Shimla. इधर देखो, इधर। तो संगवारी हो, आधा घंटा में हमन ह ऊपर पहुंच चुके रहे हन। अउ एती के नज़ारा इतना जबरदस्त रहिस हे, मजा आ गे रहिस हे। एकदम भीड़ नहीं रहिस हे, लेकिन बहुत ज़्यादा मजा आइस हे, खेले में मजा आइस हे संगवारी हो। बर्फ मन ला आप मन ला आगे वीडियो में देखे ले मिलही, अउ बहुत सारा वीडियो शॉर्ट्स में देखे ले मिलही। अउ अइसने ना बहुत सारा पार्क जैसे बने बने रहिस हे, बहुत अकन संगवारी हो। ये जगह ना मोर चश्मा गंवाए रहिस हे, अउ ये जगह मैं सब ला वीडियो कॉल कर करके दिखात रहेंव, बहुत झन ला, फैमिली वाले मन ला, फ्रेंड मन ला दिखात रहेंव। अउ एती बर हमन ह गेन थोड़ा अउ आगे, त ये वाला जगह मिलिस हे हमन ला, तो मैं थोड़ा से झन बस रहिस हे। अउ ये जगह एकदम ताज़ा ताज़ा बर्फ रहिस हे, तब मजा आइस हे खेले में। तो देखो संगवारी हो, आप मन एंजॉय करव। नहीं, नहीं, आगे नहीं। आगे गए नहीं हम। यार, ऐसे तो सब होगा ही, मतलब, क्या है आपको देखना क्या? वो मेन स्नो पॉइंट एक रहता ना, यही। ये यही है, अभी पॉइंट बंद है। एक्चुअल में जो पॉइंट है ना, वो बंद है, तो यही सब पॉइंट समझ लो अभी। ओ, अच्छा, अभी स्नोफॉल हुआ है ना, उसकी वजह से होगा, बंद होगा। चलो, फोटो। 500 में। विपुल है, जो तेरा भाई 500 मांग रहा है ना जब से, आ जा तू बस। भाई, थोड़ा सा एक बार फिर से आओ। भारी ठंड आय कमलर, भारी ठंड आय रे, छह छह ठन पहिने हन। रुक, रुक, रुक। ले ना कमलर, कैसे खींच लाते हैं, देख, ऊपर से। धर के पटक दे ना। ब्लर मत किया। भैया, एक फोटो ले लीजिए। फोटो। मेरा टोपा निकल गया। तो संगवारी हो, हमन ला इहाँ आए 4-5 दिन हो चुके रहिस हे, अउ सब दिन के खाना बाहर के रहिस हे, सबके तबीयत खराब हो चुके रहिस हे। तो हमन ह आए हवन ढाबा, अगर खाए के मन नहीं लागे तो वइसने चाय पानी बस पी लेबो, वइसे करके। फिर हमन ह ढाबा में आके पूछे हन कि हमन खुद के से सब्जी बना सकथन का, अइसे करके, तो हव करके बोलिस हे। फिर हमन ह टमाटर चटनी उहाँ बनाए हन संगवारी हो। तो संगवारी हो, इहाँ ना 14 ठो टमाटर के 1300 रुपया ले रहिस हवय, लेकिन संगवारी हो, 1300 रुपया ओ जगह कोई मायने नहीं रखत रहिस हे, काबर कि हमर मन के सबके तबीयत बहुत ज़्यादा खराब हो चुके रहिस हे। ए पूरा ना जिन तेला तेला वाला रहिस हे, वही बस चीज़ खाए बर मिलत रहिस हमन ला। अउ फिर हमन ह बनाए हवन चटनी अपन हाथ से। अगर ओमन बनातिस त वही अलग टाइप के बनातिस, तहन फेर मजा नहीं आतिस। त हमन ह खुद से बनाए हन संगवारी हो। ओकर बाद बहुत अकन हमन ह दाल भात चावल खाए हवन, तब सब ला ठीक लागिस हे। अगर हमन ह ये दिन हमन ह ये सोचतेन कि कइसे पूछबो, नहीं बनावन दिही, ऐसे वाला, लेकिन फिर तबीयत हमर मन के बहुत ज़्यादा खराब हो जतिस संगवारी हो। तेकर नाम से हमन ह एक बार पूछे हन, बना सकथन का करके, तो हव करके बोलिस। बहुत अच्छा रहिस हे ओ ढाबा वाले मन ह। तो फिर बनाए ले दिस हे, तहन हमन बनाए हन संगवारी हो, तब हमन ला जाके बहुत अच्छा लागिस हे। तब हमन चैन से सोए हन। तो ये हमर शिमला में आखिरी दिन रहिस संगवारी, मतलब आखिरी रात रहिस हे। दिन में तो हमन ह नालडेरा घूमबो, आप मन ला आगे दिखाबो। तो चलो संगवारी हो। वीडियो बन गई। आउट। तो संगवारी हो, यहाँ हमन ह रुके रहे हन अउ यहाँ से जाए के तैयारी होवत रहिस हेबे। अउ बहुत अकन मतलब फोटो वोटो ले हन इहाँ, एकदम अच्छा लोकेशन रहिस हे जगह के। मसोबरा में रुके रहे हन संगवारी हो। ठीक है, तो फिर हमन ह जात हन यहाँ से, तो हमन ह सीधा जाबो अब नालडेरा। अउ संगवारी वो हरे गोल्फ कोर्स के जगह, मतलब कि बहुत ज़्यादा फेमस है। तो हमन ह ऊपर ला घूमबो, तो हमन फिर से खच्चर ला लेके घूमबो। तो ये जगह में बैठ चुके हन, आप मन देख सकत हो, इतना डरावना जगह संगवारी, इतना डरावना। हमन तो वीडियो भी नहीं बनाए हन बहुत जगह के, डर के मारे ही। एकदम छोटे छोटे जगह से घोड़ा मन ह, खच्चर मन ह चलय। अउ ये तो शुरुआत रहिस हे। तो देखो आप मन ह। देखो ना। गोल्फ गेम होथे ना संगवारी, वही जगह हरे एहा। अउ इतना सारा मतलब फिल्म के इहाँ शूटिंग होए हे बहुत ज़्यादा। अउ ना इहाँ एक नाग मंदिर हेबे, जेकर हमन ह दर्शन करे हन, ओकरे नाम से जगह के नाम नालडेरा रखा हे। ये हरे नाग मंदिर, तो देख सकत ह। अउ संगवारी जगह थोड़ा सा मस्ती करे हन, अउ न जेन ये येलो कलर के दिखत हे टी शर्ट, एला हमन ह प्री वेडिंग बर ले रहे हन, लेकिन पार्सल आए नहीं रहिस, तेकर नाम से हमन पहिन नहीं पाए हन। नहीं, रुको, चल तो थोड़ा टाइम। चलिए। इधर। दो मेरे को, मैं अरे गिर जाओगे। अरे, रुको भैया। एक मिनट, एक मिनट, आराम से, आराम से। पता है, सामने वाला एक जन गिरिस ना, तन गिर गिरिस घोड़ा से। ओकर बाद संगवारी हो, हमन ह मेन शिमला शहर में आ गए हन। अउ मतलब कि एक सपना रहिस हे कि शिमला ला देखना ही, ऐसे करके। मतलब कि हर बहुत अकन फिल्म कुछ कहीं मन में देखे रहा आने जगह ला, तो ऐसे लगे कि एक बार देखना है कैसने है जगह ऐसे करके। अब बहुत अच्छा जगह संगवारी, बहुत ज़्यादा अच्छा जगह हरे हा। अउ यहाँ तो बेकरी मन भारी फेमस है, बहुत ज़्यादा फेमस है। भले ये मतलब हिल स्टेशन में आथे, लेकिन एक से एक शोरूम वगैरह रहिस इहाँ, काबर कि मेन सिटी हरे ना, तेकर नाम से। अउ फिर ये पूरा मेन मार्केट हरे संगवारी हो, इही ला नहाक के जाथे चर्च के तरफ। तो आप मन ला चर्च भी दिखाहूँ, तब तक के लिए ये वाला वीडियो ला आप मन एंजॉय करा। जूता, बूट्स, हाँ, चला। हाँक लेबे। इधर माल रोड है, यहाँ माल रोड है भाई, यूनिक। वहाँ से हाँ, ओ दे ऊपर है चर्च, चलो। हाँ, ये लिख। नहीं, ऐसे नहीं होता तो नहीं होता तो। चर्च जाना है ना वाला। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा ऊंचाई में रहिस हे, तो बहुत अकन सीढ़ी बने रहिस हे, उही ल चढ़ के जाना रहिस हे, मतलब ऊपर के तरफ। अउ बहुत अकन बात हे संगवारी हो, जेला बतातेंव, लेकिन वीडियो रहितिस त ज़्यादा अच्छा रहितिस, वीडियो ही नहीं बन पाए। अउ तेकर नाम से मैं ह ज़्यादा चीज़ ला बता नहीं सकंव। अगर आप मन ह एकर बारे में पूछहू ना, का का कैसे रहिस हे, तेला मैं ह व्लॉग में अलग से बता दूँ संगवारी हो, अगर आप मन ह कोई इंटरेस्ट लेना चाहत हव त। अउ ना बहुत ज़्यादा ऊंचाई में रहिस हे, त बहुत ज़्यादा थकान भी लगत रहिस हे हमन ला। अभी सब लड़की मन दिखत ना, सब कॉलेज वगैरह वाली लड़की रहिस हे, ऊपर में ना कॉलेज रहिस हे एकर, तो आप मन देख सकत हो, मज़ा आ गे, लेकिन संगवारी बहुत ज़्यादा मज़ा आ गे। तो संगवारी हो, फाइनली अब्बड़ टाइम के बाद हमन ह ऊपर चढ़ चुके हन, अउ ये जगह ले हमन ला दिख चुके हे, देख सकत हव चर्च ह, जेन ह बहुत अकन पिक्चर में आए हे, सीरियल में आए हे। तो एकदम अच्छा लागिस हे देख के सामने से, अउ इतना अकन हमन फोटो वीडियो खिंचाए हवन। मैं ह अलग से हनीमून पार्ट, जितना भी हनीमून के फोटो वगैरह रहिस ना, सब ला मैं ह अलग से एक ठो वीडियो बना के डालहूँ संगवारी हो। काबर कि मोबाइल ऐसा चीज़ है जेन में डिलीट हो जाथे, अउ अगर यूट्यूब में एक बार चल दिही त वो हमेशा के लिए रहे रही। फिर हमन ह चल दिए संगवारी हो जाकू मंदिर के लिए, जेन आप मन ला दिखत हो ऊपर में बंदन बंदन, तो जाकू मंदिर हरे हनुमान मंदिर। त हमन ह उस साइड जात हन, त जेन जगह हमन ह चर्च गे हन ना, उस जगह से गाड़ी वाला मन ह बोले कि जाकू मंदिर चलो करके। तो फिर हमन ह ओ जगह ले पैसा वैसा दे हन, एक झन के 400 रहिस तइसे लागथे शायद। फिर हमन ह जात हन, अउ ओकर गाड़ी ह एती नइ आ सके संगवारी, तेकर नाम से हमन ला उही जगह जाए लागही। तो हमन ह जावत हन ओ जगह, अउ इतना खतरा रास्ता रहिस संगवारी, उतना ये भी बहुत ज़्यादा, मतलब कि कुछ भी हो सकत रहिस ऐसे टाइप से, लेकिन खैर एतिक मतलब चला ला जाथे तो कोई दिक्कत नहीं होइस हे, लेकिन डर तो बहुत ज़्यादा रहिस हवय। अउ एती के घर वर मन तो बहुत अच्छा लागे, एकदम रहे के मन लागे, पर का करबे, बहुत अच्छा लागिस हे संगवारी। फिर हमन ह पहुँच गे हन जाकू मंदिर। तो ये हरे जाकू मंदिर, सबसे लंबा हनुमान के मूर्ति संगवारी हो। तो ये जगह अब्बड़ अकन फोटो वोटो खिंचवाए हन, वीडियो वीडियो बनाए हन, देख सकत हो पैर जितना भी नहीं है पति देव हा ओकर भगवान के। गदल देखत कतना बड़े हवे, बहुत बड़े रहिस हे मंदिर हा। अउ इहों के बहुत अकन कहानी संगवारी हो, लेकिन वीडियो रहितिस त ज़्यादा अच्छा लागतिस बताए में, वीडियो ही नहीं बन पाइस हे त कहाँ ले। अउ एती के कुत्ता मन ला देख सकत हो संगवारी हो, कइसे तेला एकदम एकदम गबला गबला रहा है, एकदम ज़्यादा भालू टाइप के दिखे, भालू के डर्रा जातिस कोनो हा। देख सकत हो एकदम सुंदर भी रहा है, लेकिन अउ एती बर गेम वेम के लिए भी बहुत कुछ रहिस हे, लेकिन हमन ह कुछ भी नहीं खेले यार। अउ फिर हमन ह चल दिए संगवारी हो इहाँ से। बस इतना ही घूमे हवन शिमला में, जितना आप मन देखे हो उतना ही। फिर हमन ह फिर से पहुँच गए हन चर्च के तरफ। तो आप मन ह देख सकत हो, चर्च कुछ इस तरह से सामने से दिखत हे, जेन वाकई में बहुत सुंदर हेवय, लेकिन अंदर ह बंद रहिस हे संगवारी हो, खुल्ला नहीं रहिस हे। अउ ये हरे संगवारी हो, कितना सुंदर सुकून वाला जगह, एकदम सुकून मिलिस हे। अउ बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, अउ यहाँ टूरिस्ट भी बहुत ज़्यादा रहिस हे, अउ कॉलेज वाले मन ह भी बहुत ज़्यादा रहिस हे। एती साइड में ना कॉलेज बने हे, अउ पूरा मस्त देख सकत हो, झंडा वंडा भी हे हमर भारत के, अउ बहुत अकन स्टैचू वगैरह भी बने हे, अउ देख सकत हो ये कितना सुंदर लागत हे संगवारी हो, एकदम मजा आ गे। अउ यहाँ के कुत्ता ल देखो, ये ला भी वीडियो बनाए हवं, एकदम शेर भालू टाइप से दिखथे, एकदम गबला गबला। अउ आप मन एंजॉय करा संगवारी हो तो। तो संगवारी हो, ये हरे इहाँ के लकड़हारा मार्केट, अउ इहाँ पूरा लकड़ी के सामान मिलत रहिस हे। अब नेक्स्ट पार्ट, सीधा लास्ट पार्ट आही संगवारी हो, जेन ह पार्ट 6 रही। अउ ना ओमा दिल्ली से हमन ह छत्तीसगढ़ गे हन, ये सब चीज ला आप मन ला देखे ले मिलही। तो इंतजार करो। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।